बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सारा हिया साईं सचो सुबहान रब सरवर खुदा वहदहू आखान जे वाहिद वितर वरवर खुदा। जोड़ा जगत जहान जे दारैन जो दाउर खुदा। एक हादी एक हाकुम हर हदन हर हर खुदा। हर हुकूमत ते हुकुम बस बादशाह बुरहान जो। ओ पैदा कई पिर तऊ पुनल पगदार पागारो पिरी जाम जाओ अरब में आधार अगवारो पिरी। नाज़नी नूरी निगाहुन साण सुहारो पिरी। गस घटियूं गुलजार थियूं आयो हुस्न वारो पिरी। दातर दिनस सारो इल्मु अर्दो समा आसमान जो। ओ हाणे हकीकत हेकड़ी सारे सिटूं सुन जा सफ़ा दिल जान सां ॾेई धिया काहिर कढी कन मां कपा। बादशाह बारीअ बनायो नूर मां नूरुल हुदा। मुनकर मथी महबूब जो सलवात पियो पढ़जा सदा। अहज़ाब जी आयत अंदर कानून ॾिस क़ुर्आन जो। कादिर लिखिया काफ़ा कलम अल्फाज़ लाखीरन अंदर सुहिणियूं सिटियूं सिंगारियल समझाणियूं सच सब कन अंदर। सब कई हवाले हो तजे जेकी हुयो जगतन अंदर। वल्लैल वदुहा वल फजर आजा बजा जलसन अंदर। अहिड़ा हवाला हो तले ॾिस इश्क वाली शान जो। अयुहल नबी अयुहल मुदस्सिर वर पियो वाहिद करे। कुल अतीउल्लाह रसूल हमद पियो हामिद करे। मिड़मद मकबूल कई जा अंगल पियो अहमद करे। इरशाद ॾई अतयात में परवर पियो पाबंद करे। मौला मकाम महमूद क्यों सुहिणे सैयद सुल्तान जो। मंज़िलुन मुद भीड़ में पंज पेचरा पोया पियल। हिक बीमारी बिस्तरे ॿिया मौत जा मेला मतल। सूर सीने साह जा सकरात जा सारा सलल जिंद जान ते झेड़ा जफा जहरा जिगर सारा झलल। वर वसीले डावरी अगवा वरे वैरान जो। ओ मण विझी मेड़े मिटी काबू कंदई कांधी खणी। राड़ू कंदे उन रुञ में दिल बर न को धोड़ी धणी। हाणे न को हीलो हले ऊन्ही अंधारी अणवणी। वेंदी हिम्मत हारे हियूं हलंदी न का हिकड़ी खणी। कढ कुदूरत कल्ब मां कमकार छॾ कुफरान जो। ओ साथी बिना सोघो कंदई नाहे सुखियो सुञ मंझ सफ़र काबू कतई कैदी करे काज़ी कुटींदई मंझ कबर। ॾाढ सां ॾातार जे ॾाढो डंगींदई मंझ ॾमर। आधी असुर ओंजो कंदई आणे उल्हा उन जे अंदर। सफ़र जो सौदो समझ पंहिंजे नफ़े ऐं नुक़सान जो। सफ़र जो सौदो समझ पंहिंजे नफ़े नुक़सान जो। ओ
हशर है बतनाक हाणे हड़ई हलंदा उते सूरज लही सख्तियूं कंदो जहिड़ा जिगर जलंदा उते 50,000 साल जो हिकु ॾींहुं दुख सहंदा उते मीज़ान आणे मुल्क में आमाल तोरींदा उते बदन में बायूं भरींदो मामिरो मैदान जो ओ सिरात सॾिजे पुल पकी जहनम मथां जे कापियल तुरतऊं तिखी तलवार खां कहरी कंडा कांटा लॻल किरदा किरोड़े कुन अंदर जंहिंजा कलब कारा कयल गुज़री वेंदा गोहर घणा आशिक अजीबन जा असुल सरवर सवा कीअं पार पइजे सुञ सफ़र सुनसान जो ओ धूम दहशत दंब दम दोज़ख पियो ददका कंदो मुंह मुहम्मद खां मटाए बाहि थी भड़का कंदो आजिज़ अकुल इंसान जो आड़ा ॾिसी उल्का कंदो वर वसीला वहर करवारे वरी वाका कंदो कीअं भुलियल भुलिजी वए अहिड़ो अजब इम्तिहान जो ओ गस छॾे बेगस थिए हिन गस खां गाफ़िल न थी छॾ किना कीना कचायूं छॾ झंझट जाहिल न थी सुवाल कर साझी सुबुह वर मदद कर मुरसल अची मुंह किने कम तर मथे या करम कर कामिल अची सलवात करवारे वज़ीफ़ो ज़ौक़ कर ज़बान जो ओ मालिक मिठा माफ़ियूं ॾिजां अब्दुल गनीअ जूं आजिज़ूं झोली झले परवर पिनाशल माफ़ थियनि मेरियूं मदियूं मिड़ मुहाबे मुस्तफ़ा जे बख्श बदियूं बुरियूं मक़बूल कर मुख़्तियार मौला इल्तिजाऊं आज़ियूं लालण लॾाए जिलोक मां कलमूं पढ़ा ईमान जो।